आज की भोजपुरी वीडियो में एगो हमरा हाथ में एगो किताब बा जौन कि 20 साल से नंबर 1 पर किताब बा, सबसे ज़्यादा बिके वाला किताब बा। और ई किताब के हम पढ़त तनी पिछला कई बार से, एक बार तो पढ़ ले बानी और दूसरी बार पढ़त तनी। और ई किताब के बारे में का खासियत बा, काहे हम पढ़त तनी और काहे हम आपके बतावे चाहत तनी कि आपकी किताब पढ़े के चाहिए। देखिए हमारे एक ही मकसद बा इस चैनल के माध्यम से कि आपन जो यूपी बिहार के लोग बानू जौन की मतलब एगो सीमित बा, एगो लेबर वर्क में हमने काम नहीं सन। जैसे हमने के का करनी वेल्डिंग के काम करनी सन, फिटर के काम करनी सन, रिकर के काम करनी सन, मतलब मेहनत शरीर से जितना मेहनत हो लालू वैसे हमने मेहनत करके दो पैसा कमाने से अपन परिवार से एक साल दो साल ढाई साल मतलब अपने भारत में रहनी सन, तब रहनी सन, विदेश जानी सन, हमने के तो 2 साल 5 साल कोनो अथी नहीं के। लेकिन काहे वाला का हमने के इतना मेहनत करे नहीं सन, फिर भी हमने के जिंदगी में कुछ बड़ा चीज़ ना कर सके, कोनो गाड़ी ना ले सके नहीं सन, बड़ा घर ना बना सके नहीं सन। का है ऐसे हमने सोच बानो थोड़ा सा हमने के चेंज करे की जरूरत बाटे। अगर आपने अपना सोच के थोड़ा सा चेंज कर देनी, जिंदगी में जो चाहे हम आपके सब मिल जाए, महंगा मोबाइल, महंगा गाड़ी, महंगा घर, जौन चीज़ चाहिए आप खेत सब खरीद सके नहीं और अच्छा खासा पैसा बचा सके नहीं। देखिए ये किताब बा, एक किताब के बताई तो आपके लिख लूँ बा कि व्यक्तिगत एकदम हिंदी में बात ठीक चलिए 7,000 सा भोजपुरी में बतावता नहीं। नंबर 1 पुस्तक 20 वर्ष से यानी 20 साल से ये नंबर 1 पे किताब बा और एक नाम रिच डैड पुअर डैड। अंग्रेजी में किताब बा, ओकर हिंदी ट्रांसलेट बा, लेकिन हिंदी में बा, लेकिन इतना जोरदार हिंदी बा कि केहू भी समझ सकेला। एमे एगो कहानी बा, एगो 9 साल के लड़का बड़ा रॉबर्ट कियोसाकी, 9 साल का रहलन, तब से इनका जीवन के स्टोरी बा और के करोड़पति बनल, कितना इनके पास पैसा आयल, का इनकर 2 बाबूजी रहे लो। अब एक जने के रिच डैड कहस, डैड मतलब पता बा कि पिता वाला पापा वाला, एक जने के पुअर डैड यानी कि अपना पापा के गरीब पापा कहस और दूसरा के पापा के रिच डैड कहस, उनको पापे कहस। एक किताब में उनका पूरा स्टोरी बा, 2 आदमी के, इनकर बा, इनकर दोस्त के बा, इनकर पापा के बा। तो देखिए इनमें स्टोरी में ये बनू कि हमने के जिंदगी में सफल होके खातिर का करे नहीं सन। सवेरे उठे नहीं सन, नहाए धोए नहीं सन, दुकान बा तो दुकान पे जानी सन, नौकरी बा तो 12 घंटा का नौकरी करनी सन, आधा घंटा का नौकरी करनी सन, फिर आने से सुध जानी सन। महीना का आखिर में पैसा मिलेला तो हेकरा देवक बा, हेकरा सुधार ले बा, गाँव में परिवार बा हेतना है जैसा है उधार ले ले बाटे, फिर वही में फिर दवाई के पैसा बाकी बा दो, वो सब वही में सब पैसा खर्चा हो जाला। तो हमने की जिंदगी वही चलेला कि सवेरे उठ हमने कमानी सन, महीना आप सैलरी होला, पगार होला, वो खत्म हो जाला। लेकिन ये किताब में ऐसा बा ये सब चीज़ बाटे, ओकरा अलावा भी कैसे आप अमीर बन सकेनी, थोड़ा सा आपके चीज़ चेंज करके जरूरत बा। ओकर ये किताब में पूरा समझ दिहल बा कि का समझ से आपके ज़िंदगी में जिए के चाहिए, का करे के चाहिए। बहुत सारी चीज़ बा जैसे कि आपके ज़िंदगी में का आप गलती करत नहीं, किताब पढ़म तो आपके पता चल जाए का गलती करत नहीं, का चीज़ करे के चाहिए, का चीज़ ना करे के चाहिए, केगा सरकार से मतलब टैक्स के बारे में बात कइल बा कि हमने के मतलब केगा टैक्स पे करे से केगा बच सके नहीं, सब चीज़ बाटे। तो हमार इहे एगो विनती बा। देखिए भोजपुरिया हमने के जौन समाज बा बहुत ही मतलब उतना धनिक नहीं के, ठीक बा, जा राजनेता बा वो सब चीज़ बा, जे उनका पैसा वैसा बा, बिजनेस बड़ा बा। बाकी 99% जो लोग बानू अपन वो गरीब वर्ग ही कह सकल जाला, चाहे मध्यम वर्ग कह सकल जाला, लोअर क्लास और मिडिल क्लास कह सकल जाला। लेकिन अगर आप हमारा हम गारंटी दे देनी, अगर आप मन से दिल लगा के ये किताब के पढ़ लेनी 3 बेर, तो अगला आवे वाला 1 से 2 साल में आपके सफल होके से आपसे केहू भी ना रोक सकेला, गारंटी बा हमार। तो बस एक किताब एक बार आपको जरूर पढ़े के चाहिए। अमीर बनने के बाद तो अमीर बनने के बाद करोड़पति बनने के बाद तो आपके जरूर पढ़े के चाहिए। अपना लड़का संग के अभी जे आपका बच्चा बा, बच्चा खातिर तो जरूर पढ़े के चाहिए। अगर बच्चा आपके हिंदी पढ़ सकता ओकरा के किताब गिफ्ट करी, लेकिन पहले आप पढ़ी, खुद समझिए, ओकरा बादे करी अपना बच्चा संग। कैसे कि जब आप किताब पढ़ ले पूरा आपकी ज़िंदगी चेंज हो जाए, गारंटी हो पूरा चेंज हो जाए। लेकिन हाँ दिल से पढ़े, मन लगा कर पढ़े, दिल से पढ़े, मन लगा कर पढ़े, आपके जरूर सपना पूरा हुई। आईफोन लेवे के, एप्पल के मोबाइल पर 1,00,000 1.5 लाख 2 लाख का फोन लेवे के बा, कंप्यूटर लेवे, लैपटॉप का, घर लेवे के बा, बंगला लेवे के बा, गाड़ी लेवे के बा, जॉन लेवे के बा, सब आपके मिली। लेकिन बस वही चीज़ है कि एकरा के अच्छा से पढ़े के पड़ी, मन लगा के पढ़े के पड़ी। तो अगर वीडियो अगर आपकी किताब चाहिए, ई बुक चाहिए
तो ई वीडियो के डिस्क्रिप्शन में हमें एगो लिंक दिले बनी अमेजोन के, शायद 150 से 2 के बीच में 200 के बीच में किताब मिल जाई, ऑर्डर करी, ये आपके घर किताब आई और एकरा के जरूर पढ़े। सब भाषा में बाटे, हिंदी में, गुजराती में बा और दूसरे भी जन भाषा बाड़ी से सब भाषा में किताब मिल जाई। और इमें टोटल 200 कुछ पेज बाटे, कितना 200 समझ ली 40 पेज के पूरा किताब बा। अगर पढ़े बैठे तो आप एक दिन में आराम से 50 पेज पढ़े। हम रोज पढ़े नहीं, आधा घंटा खाली पढ़े नहीं, आराम से 30 से 30 पेज 40 पेज का वो 50 पेज हो जाला। तो ये पढ़े के चाहिए और जितना बार पढ़े उतना आपको फायदा बा। चाहिए तो वीडियो के डिस्क्रिप्शन में एक लिंक बा किताब के, जाइए वो जैसे क्लिक करके खरीदी, ऑर्डर करी और आपके घर पे अमेजन से आ जाई और एक पढ़ाई करी। अगर एक दिन रोज पढ़े के बाद थोड़ा सा भी पढ़ी, 10 पाना ही पढ़ी, 5 पाना ही पढ़ी, लेकिन रोज पढ़ी, जिंदगी चेंज हो जाए। वीडियो पसंद आए लेकिन वीडियो को लाइक कर दी। अगर कोई सवाल बा, कोनो सुझाव बा तो वीडियो कमेंट बॉक्स में जाइए और जरा कमेंट करके पूछिए, हम आपके 2 घंटे के भीतर ही आपके रिप्लाई दें। और हमारे जो एगो मकसद बनो इस चैनल से कि हाँ आपन भोजपुरी लोग के मतलब हेल्प करे के, आगे बढ़ावे के, वो हम जरूर करें। ओकरा खातिर आपके हमरा सपोर्ट करे पड़े। चैनल के का करे के बाद सब्सक्राइब कर दे खाली आपका, और घंटी पे क्लिक करके ऑल नोटिफिकेशन पे कर दे बाटे।